लेड़गा? अरे का बताबे ये टूरा के बारे में, ये बिहनिया कुन के निकले हे, रात के 1-1:30 बजत हे, कम से कम खाए पिए के बेर घर आ जाना चाहिए समय में। अब मैं सियान सामरथ आदमी हे, लइका ल सकेलों कि खुद ल सकेलों, समझ नहीं आत हे। अरे लेड़गा, आ बेटा, आ रे, आ रे, आ, कम से कम घर में खाना बचे तेला खा ले, हैं? लेड़गा, आ बेटा, आ रे, आ रे। हाँ, बढ़िया व्यवस्था हे अतरिया में। ए, सुनत हो के हम? सुनत हो के हम? भैरी हे का रे? ए, आप मन सुनत हो का के हम? अई मोला केहे गा। नहीं, वो बिजली खंभा ल केहेंव, मोर सन गोठियाथे वो ह। ते एक झन खड़े, तोला नहीं कहूँ वो। ए, सुने का केहेंव कनी? हाँ, हाँ। आप मन ए डहान का झन अइसे गुड्डू उड्डू ल देखे हो का रेंगत रुंगत? सुनत हस गा? हाँ। मैं जतका बेर ले एकर आहूँ ना। हाँ। ओतका बेर ले ते एको झन लोग लइका ल नी देखे हों गा। अरे, नी देखे हो? अउ जतका बेर ले एकर खड़े हों ना। हाँ। ओतका बेर ले तुहीच ला देखत हों राजा। अरे, मन में पहला लड्डू फूटा। नहीं देखे हो आप मन ह? नहीं देखे हों गा। दरअसल में का हे ना, वो पड़ोसी के लइका हरे। हाँ, ए डहान आत रहेंव त कथे ओकर पापा हा, देखबे मोर लइका उही डहार गे हे गा, बिहनिया कुन के निकले, अभी तक घर नहीं आहे। भात बासी खाए बर भेजबे कि ते तोला देखे होही कि कहात हो। नहीं देखे हों गा। अच्छा, हाँ। अउ जतका बेर ले तोल देखे हों ना। हाँ, हाँ। त कइसे मोर दिल एकदम धक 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 करत हे गा। तोला माधुरी दीक्षित वाला बीमारी हो गे हे वो। माधुरी दीक्षित के दिल तको धक धक करत रहय, तोरो दिल धक धक करत हे। हाँ, अइसने लागत हे। तोर बिहाव हो गे वो? सुनत हस गा? हाँ। आज तक ले हम सच नी बोलेन ते काला बारी मारबो। अरे। हमर बिहाव हो गे हे गा। अच्छा। हाँ, फेर हमर घर के, हमर घर गोसइया ह बड़ पूछ पूछहा गा। अरे, पूछ पूछहा? हाँ। हाँ। मोला एक दिन किहिस। का किहिस? ए बाई, ते कोनो कबे ना, त मैं तोर बर अकास ले तारा लान दूहूं किहिस गा। बहुत ताकतवर रहिस हे। अउ किहिस, ते कोनो कबे ना बाई, त मैं तोर बर पताल ले पानी लान दूहूं किहिस गा। हाँ, सर्वशक्तिमान। भल ला भल जानेंव, मैं केहेंव, अकास ले तारा ल लान लेतेव। बने तियार हे। काबर हमर घर हौला हौला, बाल्टी बाल्टी, टसला टसला पानी भरे हे। हाँ, हाँ, हाँ। कभू कभू लाइन बैरी बंद हो जथे। हो जथे, हो जथे। ओकरे अंजोर में भात साग ला खा लेतेन किहेंव। हाँ, हाँ, हाँ। पांच ठन गैस फुग्गा ल धर के उड़ाय हे। अरे। आज तक ले वापस नी आहे गा। त ओकर गैस फुग्गा नी ओसके हे वो? उही ल बजार अतरिया म खोजे बर आहूं। हाँ, हाँ, हाँ। पता ठिकाना मिल जाही कहिके? मिल जाही, मिल जाही। वो गए भई गे, वो अंडमान निकोबार द्वीप समूह निकल गे। ओकर आय के चांस कम हे। दूसरा विकल्प देखो आप मन ह, हाँ। बजार अतरिया में त मिली जाही। हाँ, हाँ, हाँ। देखबो, प्रयास में हो जाए, हो जाए, नहीं होही ना, त कइसे करबे, बिसराय लागही ओला। हाँ, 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 हाँ। एक कनिक तोर मुहूं ल देखातेस का वो? ए दे, एक कनिक का मीठ मीठ गोठिया देंव, अब मुहूं ल देखा कहा। मुहूं ल देखाहूं तहन अउ कुहूं ल देखा कबे। अरे भाई, तोर दिल मोर बर धक धक करत हे, त कम से कम नजर से नजर तो मिलना चाहिए ना। हैं? त का तोला मोर ऊपर विश्वास नहीं हे गा? नहीं, जमानत तो पहले इस्तेमाल करो, फिर विश्वास करो खे। का पता तोर बड़े बड़े दाढ़ी मेछा जाग गे होही ता। देख लेना ही ज्यादा उचित रही ना। सुनत हस गा? हाँ। मैं तोर नाक ला देखथों ना। अच्छा। त कइसे एकदम मिट्ठू के चोंच बरोबर दिखथे गा। हाँ, मिट्ठू पोंस के रखे हंव। सुबह सुबह बलाथों, टपट कुरु मिट्ठू दूध रोटी खा लो कहिके। रंग रंग के गोठियाथस वो। अउ तोर मेछा ल देखथों गा। हाँ, ये तो शानदार हे ना। त कइसे एकदम राबड़ा जमे कस दिखथे गा। राबड़ा नइ जमे हे वो। ओ का हे, बिहनिया बिहनिया कुन मस्त रखिया रख के एकदम करर करर करोत रहेंव, बरी बनाबो कहिके। पीछू डहर ले भैंसा आइस, एक हुद्दा दिस त गय फक फक ले मोर मेछा पाक गे वो। अउ तोर मुहूं ल देखथों गा। वो तो पूरा शाहरुख खान। एकदम ना खसवाहा कुकुर कस दिखथे गा। रात किन दिखत हे वो, दिन मान शाहरुख खान मोर आगू म पानी भरथे कथों त। दुनिया भर के सब चीज गोठिया डरेस। मैं कहात तेमे अमल करों भई। एक कन तोर चेहरा ल देखा के वो। अइसे देखना छे। हाँ, देखना हे ना, वाह। घूंघट के आड़ से दिलबर का दिलदार अधूरा रहता है। मन नी माढ़त हे। त जब तक न मिले नजरों से नजर, ये प्यार अधूरा रहता है कथे। त ले फेर धीरे धीरे आबे, हैं? हाँ, एकदम स्लो स्लो आहूं ना, आहिस्ता आहिस्ता। हाँ। हाँ, हाँ, तोर चांद जइसे चेहरा ल देखे बर। हाँ। ए बाबा! कइसे मुंह देखाय के काबिल नइ अस का रे? अइसने कोन करथे रे? मैं करती हूँ। अभी मोर पूरा सपना चकनाचूर कर देस रे बाबू। कैसा लगा पापा मेरा स्टाइल? अरे तेरा स्टाइल एकदम घटिया हे रे। ए देखत हस, सियान सामरथ आदमी ल घिल्ला घुल्ली के मार डरही। मैं सोचत रहेंव डोकरी अब्बड़ दिन हो गे, चल देत मोर हाथ गोड़ चपकही, खाए पिए के व्यवस्था करही कहत रहेंव। मोरे टूरी ह मइलोगिन बन के घूमत, कदे डहार के कपड़ा लत्ता ल पहिर ले हे ते। हैं? अउ ये देख कदे डहार ले झम ले आइस। अउ एक कनिक फेर झिम झाम ले भाग गे। अरे आ ले रे, आ, आ बेटा, तोला कुछु नइ कहंव। ते त मोर हीरा अस ना। आ बेटा। You are under arrest. हरामजादे कुत्ते, मैं तेरा खून पी जाऊंगा। मैं कुछ नइ करे साहब, मोला छोड़ दे साहब, मैं बिल्कुल भी हल्ला गुल्ला नइ करों साहब। आय। फिर से डर गया रे। हाँ, ये तात्कालिक में दूसरा झटका दिया रे। ये तो प्लास्टिक का है रे। हाँ, तो मेरे कनपट्टी को थोड़े ना पता है प्लास्टिक है। इसमें थोड़ी मरोगा। हाँ, तो कैसे मरूंगा? तुम तो अलग से मरोगा ना। अच्छा, मतलब अपन बाप के अलग से मारे के व्यवस्था करे हस? अलग से है ना पापा। हाँ, तोला का फायदा हे ओकर से? ते मरबे 2.5 लाख मिलही ना। अच्छा, जब ले तोला मोर बीमा के बारे में पता चले हे, मरी जाय कथे मोला। हैं? तोरे बर करा हंव बीमा, तोला खाही कहिके। कहाँ गे रहेस रे? वाह, पापा मैं फिल्म बनात गा। हाँ, फिल्म? हाँ। अरे, ते फिल्म बनात हस रे? वाह, जबरदस्त फिल्म। हाँ, त ओमे डायरेक्टर कोन हे रे? मैं हाँ। ते बना हे? हैं? अउ प्रोड्यूसर? मिहिच हा। अच्छा, अउ हीरो रे, हीरो? हीरो स्वयं। मतलब होम प्रोडक्शन के पिक्चर हे? हैं? अरे रे, का पिक्चर बनात हस बेटा? जबरदस्त फिल्म पापा। हाँ, का नाम हे तोर पिक्चर के, कहो रे? ईंटा बनाओ सांचा में। हाँ। अउ गोली मारो माथा में। ये कइसन अलकरहा टाइप के शीर्षक हे रे, टाइटल? अउ ये फिल्म कोनो हिट होगे ना पापा। हाँ। त अउ खतरनाक फिल्म लिखाय माढ़े हे। मतलब सीक्वल? सीक्वल। पार्ट 2? पार्ट 2। हाँ, ओकर का नाम हे? खातू छीतो खेत में। मतलब किसानी ऊपर हे। अउ लात मारो पेट में। पूरा जीवित रहे तोर पिक्चर म रे। ठीक हे, ठीक हे, देखथन जब निकलही त सिल्वर जुबली होही। ये तो हिट होना छे ना पापा। त कहाँ गे रहेस, काय करत हस, कुछ पता हे तोर? ओकर बाद त मैं सीधा विधायक कर निकल गेंव गा। अच्छा, जनप्रतिनिधि कर, विधायक महोदय कर। ओकर कर काबर गे रहे जी? वाह, मैं तीन सूत्री मांग ले गे रहेंव पापा। अच्छा, तीन सूत्री मांग मतलब हमर गांव के विकास के, शिक्षा, स्वास्थ्य, अस्पताल वगैरह, ऐसे व्यवस्था, स्कूल वगैरह खोलवाए बर? हाँ। अच्छा, मांगे बर गे विधायक महोदय कर तीन सूत्री मांग में? हाँ, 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 हाँ। मोला यकीन हे ते कुछ न कुछ अच्छा करबे गांव के भलाई कहिके। अरे, गांव के भला बर सरपंच चुने हन ना जी। हाँ, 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 हाँ। पूरा होही तोर तीन सूत्री मांग ह। अरे मैं जाहूँ, वो पूरा नहीं होही, अइसे हो नहीं सके। देख। अच्छा, ये काय रे? एक सूतरी। अच्छा। दू सूतरी, एंड तीन सूतरी। मैं कहाथों कुछ अलग टाइप के विकास के गांव बर रखबे व्यवस्था कहाथों, सूतरी ले धर के आ हाँ, तो तीन सूतरी मांगे हो, तीन सूतरी देगे ना जी, पांच सूतरी दे देगी क्या? तोर तो लीला अपरंपार हे। बिहनिया कुन से घूमत हस, हैं? कम से कम खाए पिए के बेर घर आना चाहिए ना तोला। अरे पापा। हाँ। वाह, मैं खतरनाक नहीं आविष्कार कर दे हूँ गा। अच्छा। हाँ। अब वैज्ञानिक बन गेस का रे? वैज्ञानिक। अरे का आविष्कार करेस बेटा? मैं जबरदस्त आविष्कार पापा। हाँ, त का बना हस कुछ? मैं तो ऐसा आविष्कार कर दे हूँ पापा। हाँ। ये दीवाल ले वो दीवाल आल पाल देख डरबे। अरे, मतलब आल पाल दीवाल के, मतलब ऐसे कुछ यंत्र बना जेकर से पारदर्शी देख डरबे ना। हाँ। अरे वाह, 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 का करे हस बेटा? दीवाल ला भोंगरा कर दे हूँ ना। तो वो घर ल तिही भोसकाथस रे। हाँ, तो भोंगरा करूंगी तभे त आल पाल दिखेगी क्या जी? अरे हम कहाथन कुछ आर पारदर्शी यंत्र बना, कुछ भलाई काम करबे कहाथन। घर दुआर ला भोरबे करबे तो चोर ढोर तो घर में खुसरही का रे? हाँ, तो चोर ढोर आही त तोला पीटही। अच्छा। मैं तो भाग जाहूँ। हाँ, मतलब सियाने सामरथ ला परेशानी हे का? अउ पापा, पापा। हाँ। वाह, बिहनिया बिहनिया तरिया डहन गे रेहेंव गा। अरे तरिया डहन मत जाए कर यार, गाँव ओडीएफ हे, घर में जाए कर। हाँ, तो मॉर्निंग वॉक में गे रहेंव ना पापा। अच्छा, मॉर्निंग वॉक में? हाँ, त का होगे? ओ पापा। हाँ। ओ डहन पाँच छह ठन पड़वा। अरे। ओए। पापा पड़वा। हाँ, अरे, पाँच छह ठन। अरे, हाँ, हाँ। पापा पड़वा। ओए। हाँ? पापा पड़वा कि पड़वा पापा? पड़वा पापा। अच्छा। ओमे के एक ठन पड़वा पापा। अरे। हाँ। ओ, ताते तात, अरे। गलम गलम, टप टप। का रे? गोबर देत रहे पापा। अरे। अउ गोबर में कुहरा उड़त रहे। का हे ना, पानी गिरत रिहिस ना अभी, अउ अब जड़कल्ला आथे दे। हाँ। हे, ए देख ना, पूरा धुआं मन उड़ात उसने ना, पानी ल धुआं, पेरा ल धुआं, गोबर ले धुआं निकलत रिहिसे। तभे मैं कहों पापा। काय कहा? कोन एकर भीतरी म अंगरा ल खुसेर दे हे कि? अरे यार, कोन ओकर भीतरी म जाके अंगरा ल खुसेरही? जनरल नॉलेज के बात ल भी नहीं जानस, एको कनी दिमाग नहीं हे रे तोर कर रे। ए भाई, कुहरा उड़त रिहिस त मोला लाग गे। हाँ। अउ उही डहन गे रेहेंव नहीं पापा। हाँ। तहन टूरी मन मिले रिहिस पाँच छह झन। हाँ। अउ वो मन कहत रिहिस हे, हाँ। "ए टूरा इतना बड़ा बाढ़ गया है अउ इसका बिहाव नहीं हो रहा है।" हाँ, त बने त कहत रिहिस ना, डोंग डोंग ले बाढ़ गे हस। बिहाव करे के लायक उमर तो तोर हो गे हे ना। हाँ, तो मेरा बिहाव करो न पापा। हाँ, बिहाव करो न पापा। बिहाव करना हे तो सकल हुलिया ल देखे, ए काय मुड़ी में हे? हाँ, ये तो दाढ़ी बनई में अब्बड़ एहे मन घोरा जाथे पापा। का हा? बरस हे। हाँ, त कइसे करबे? हाँ, त नया बनाहूँ एला। हाँ। हव। कइसे करबे एमे? हाँ, एमे क्रीम भले लगाहूँ तोर दाढ़ी में। हाँ। एमे गेजड़ा उड़ाहूँ। बरस के पैसा बाँचही। उही बरस बनाबे। तोर तो, अरे तोर पलटू कका से मिले रहेंव मैं। अच्छा, पलटू कका से? हाँ। या, वो होते साठ खपला गे रिहिस हे। हाँ, हाँ, मैं केहेंव लइका बाढ़ गे हे, उमर हो गे हे, शादी करे के लइक, काम बुता भी धर ले हे। हाँ। बताओ न भाई, लड़की अइसे के होथे, देख, खैरागढ़ तरफ सरपंच कथे। अइसे मस्त सुंदर ओकर हे ना, सुशील कन्या हवे कथे, बढ़िया सुंदर सुंदर रे। अइसे? हाँ, उही डहन चल दूँ मांगे बर अइसे किहिस, लेकिन मैं सोचथों बेटा, शादी छोटे मोटे काम नहीं, बहुत बड़े जिम्मेदारी हे यार। हाँ, तो मैं जिम्मेदारी उठाना चाहत ना पापा। अच्छा, मतलब जिम्मेदारी उठाए बर तैयार हे? हाँ। अच्छा, हाँ, हाँ, हाँ। लेकिन का हे ना, कहने वाला मन का कथे जानथस? नहीं, शादी के लड्डू जे खाए तहू पछताए, नहीं खाए तहू पछताए कथे रे। हाँ, तो मैं खा के पछताना चाहत ना पापा। अच्छा, खा के पछताना चाहत हस? ठीक हे, ठीक हे। हाँ, लेकिन का हे जानथस, शास्त्र का कथे, गृह कारज नाना जंजाला, ते अति दुर्गम शैल विशाला। हाँ, तो मैं जंजाल में फंसना चाहत पापा। अच्छा, मतलब कुल मिला के सोची डरे हस। लेकिन बेटा, शादी बहुत बड़े जिम्मेदारी हे, तोला मालूम भी हे शादी के बाद का करना हे? है, हम सब जानते हैं पापा, शादी के बाद क्या क्या करना है। अच्छा। हाँ जी। का का करना हे, बता तो। हाँ, सूत के उठना है। हाँ। और चाय बना के देना है। कोन ला रे? मेरे बाई को। आज तक बाप ला अतना कन खादा नहीं दे हस, अउ जे आए नहीं घर में तेकर अभी चाय बनाबे रे। हाँ, तो तुम नालायक हो ना। अच्छा, बाप नालायक हे। अउ का जानथस रे? और नहाएगी खोरेगी ना पापा। हाँ। उसके बाद उसके लुगरा पाटा कांच के सुखो देना है। अउ ये ददा ह तोर 3 महीना होगे चिटिया ह परे साफी तेला आज तक नहीं साफ करे हस। हाँ। ओकर ला साफ करबे, अभी आए नहीं तेकर। तो उसको तुम कांचोगे ना जी। अच्छा। हम अपने बाई क ठेका लेंगे, क्यों जी? हाँ। हाँ, आजकल के जमाना इही चलत हे। लइका मन ला का हे, बाई होना, बाइक होना, मोबाइल होना, दाई ददा कोई नहीं होना। दाई ददा का हालत में पड़े तेकर कोई हे नहीं हे। लेकिन हमर तो फर्ज हे भाई, कर्तव्य, तोर शादी करबो। जाना हे का बता, खैरागढ़ डहन तोर बर कर देबो जी। चल ना पापा, चल। तीरे लड़की पता चले हे। हाँ। हाँ, लेकिन रास्ता में देखे नहीं हे, तोला मालूम हे? हाँ, तो मैं तो आना जाना लगे हे ना। मतलब उही डहन जादा आना जाना करथे? हाँ। हाँ, तो तिही रास्ता देखे से अगवा तिही हे। हाँ। हाँ, चल, चल, मैं आत पीछू पीछू। ए, फेर झझकाही चमकाही मोला ये का फेर कदरा। अरे आ ना रे, ले मैं धीरे धीरे सियान सामरथ रेंगत आबे। अरे कार छोड़ के जाथे मोला रे। हाँ, चल अगवा। बड़े बड़े बाढ़ गे इसका मोर दाढ़ी हे। हाँ। उसको कटवाने गया था। अच्छा, हाँ। मने अच्छा लड़की देखे त मोला पसंद करे अइसे कहिके। पहुंच घलो। हाँ, हाँ, हाँ। ये देख ने। अरे कइसे रे, एकदम चकमिक चकमिक करत हे बखत। 3 साल पहिले वो आ रहे त काड़ कोरई पटिया। हवे बखत तो एकदम चम चम चम। हाँ, तो सरपंच बन गे ना पापा। हाँ, ता कृपा उही में रुके रहिस का रे? रुके रहिस हे। हाँ, हाँ, आवाज देथन सरपंच जी ला, ठीक हे? ए सरपंच जी, ए सरपंच जी, सरपंच जी, ते कुछ सुनेस रे? पापा पड़वा। अरे, एला तो बोलना ही बेकार हे। पापा ला पड़वा बना दी। ए सरपंच जी! हट, तोर आवाज में दम नहीं हे। अब देखबे, मैं आवाज दूहूं, कइसे निकलही तेला। अरे कोन हो रे घर में रे? आ कतका बेर ले बिचारा बोरोर बोरोर चिल्लात हे। ए, सुन के निकलना चाहिए, तमाशा देखत हो एकर। ए! ओए। तोला धमकी देबर केहों, आवाज देबर केहों रे। हाँ, त आवाज तो देत का? ए, आवाज देवई के धमकी देवई? हाँ, त सोझ बानी निकले ना, मैं टेड़गा म निकालथंव। काला निकालथा टेड़गा में? घी ला। वाह, एकर घी निकाले बर आते हैं। अरे भाई, नया नया सगा सामरथ बनाबो, बने व्यवहार ला देखाबो, तब तो हमर आचरण ला पसंद करही जी। अउ धमकी चमकी लगाबे, बनत रिश्ता बिगड़ जाही। त निकलही तभे त रिश्ता जुड़ही का? धुन का हे सरपंच आदमी न थके हारे रथे बेटा, मैं आवाज लगा दे। ए सरपंच जी! कदे कुकुर भूंकत ते वो हलाकान हो गया। ये देख, केरर केरर नरियात हे, माटी मोड़ल दे दे रही सुबह सुबह ले। ये तीन घर के बूता पड़े हे, ते कुकुर मन ला देखत रहव ते ले तो। गोबर कचरा बांचे हे, सरपंच ला केहेंव एक कन कर देवव कि त वो माने नहीं। ए नौकर लगा दे कथों बहिनी, तहू नहीं लगाए ले तो। अब ए दे सुबह सुबह माटी में कुकुर मन ह ओड़ल दे दे, ए दे। हाँ, उही डहन जूठा काठा पतरी होही त फेंकहू। हमर पापा एक नंबर के जूठा हे। चुप। आई, तुमन कोन हो गा? ए भेलाटी कुकुर हे। आई, सुन रही थी, सुन। सगा मन ला जय जोहार। जय जोहार। ए पापा, उठ तो, उठ तो, उठ तो गा। काय रे? अरे दादा रे, मैं जइसने लड़की खोजत रहेंव, उसने लड़की मिल गे पापा। एकदम फक फक ले गोरी हे, सुंदर हे, वाह हा। मैं एकर असन बिहाव करहूं पापा। एकर दाई ददा ल बोला, तुरंत मोर शादी ल मढ़ा। तोर कहीं लागथे रे? ओए। रे! देखत नहीं हस एकर प्लाट के रजिस्ट्री हो गे हे। या, रजिस्ट्री हो गे हे? ओ, देखत नहीं, सिग्नल लगे हे। कोन हे रे ओकर ठेकेदार रे? वाह। अलग से ठेकेदारी दिस दूसरा ला, सरपंच होही, कोन होही? तगड़ा प्लाट जमा हे भाई। त सरपंच अपन रुतबा के हिसाब से जमा हे ना जी। बड़ा विचित्र बात करथस। हाँ, सगा मन एक बार अउ जय जोहार। जय जोहार, जय जोहार। का हे, पलटू राम के माध्यम से आपके घर में पहुंचे हन। अच्छा, ओ, हमर पड़ोसी? हाँ, आपके पड़ोसी। लगथे पड़ोसी से अच्छा परिचय हे। हाँ, त पड़ोसी सन तो तालमेल बैठाए लागही, तब तो बनही का, आना जाना रखे लागथे ना। पड़ोसी अच्छा काम आथे पापा। हाँ, वक्त में। ते चुप ना यार, मोला बातचीत ला मढ़ान धक ना। त आपके पड़ोसी के माध्यम से पता चले रहिस हे। हाँ। हाँ, त शादी के सिलसिला में लइका मन ला देखबो, इसी के हबे के रहिस हे। हाँ, हाँ, ये मोर गुड्डू एकरे बर देखत हन, पाँव पर रे। आई। ले खुशी रहा, भारी सुग्घर दिखत हो। मोर ऊपर गे हे ना, पूरा हे। कैसे लइका सुग्घर दिखत हे, लेकिन कपड़ा कैसे एकदम चीरा फटल पहिना दे हो। अभी फैशन हे ना माँ। आई। हाँ। काय अभी माड़ी कर चिरा जाए रथे, एती चिरा जाए रथे, एती, उही चलत हे। लेटेस्ट वाला फैशन हे कथे सगा। हाँ दई, आजकल के लइका मन तो उसने पहिन। हाँ, तब उही हिसाब से अउ ढल गे ना रे। हाँ, त सरपंच जी कहाँ हे? बाहर गे हे। अरे, ओला कब से पेचिस होत भाई? वइसन नहीं कहा रे, काम से बाहर गे हे कहाथों। अरे यार, सरपंच आदमी दुनिया भर के ओकर दौरा रथे, कैसे? त? हाँ, त आनी बानी के खाथे घलो ना। वाह रे। अरे, त खाही नहीं सरपंच आदमी। त सरपंच जी नहीं हे, त लइका मन ला देखते त। हाँ, ले न मैं दिखा दूँ का होही ओकर बुला लूँ ना? के। हाँ। हाँ, अब आ गे हन त देख लेथन, सरपंच जी आत रही बाद में। ले तुमन बैठो, मैं नोनी मन ला बुला हाँ, ले नोनी बुलाओ, तब तक चाय पानी भेज दो। हाँ, ले बैठो। ए नोनी, आ तो वो, बड़की। सरपंच नहीं हे, वो अच्छा हे। हैं? पापा, पापा, पापा। का रे? वो टूरी हा कॉलेज ले आहे त नहीं आहे। जब ए वो बड़की, आ तो वो। का रे? पापा, हाँ। जब बीजहा इतना जबरदस्त हे, हाँ। त एकर फसल मन तो जोरदार होही गा। आ जा नोनी। हाँ, रंग रंग के गोठियात सगा हे, चल पाँव पर। ए दे नोनी आहे। खुशी रह बेटी, खुशी रह, खुशी। ये दाई, ये दादा, दादा। ये दाई, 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 दाई। कइसे करथस रे? वाह, मोर गोड़ ल छुइस नहीं पापा। हाँ। तहने एकदम गुज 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 लागिस गा। पाँव परे टकराहा नहीं होवत ना, शादी होही त कस के पाँव परही तहन टकराहा हो जबे, नहीं लागे तहन। त सगा वो तीन झन हे कहात रही लइका? अई बड़े नोनी हरे। अउ? कहाँ हे वो मन? टीवी देखत हे। ये दे, टीवी मोड़ा ल दे हे, जा त बुला के लाबे। हाँ, बुलाओ, सबो झन ला देखबो एक संग। कइसे बेटा? हाँ। अब का हे, देखत हन त तीनों लइका ल देख लेथन, जे पसंद आ जाए, जेमे संयोग मढ़ाही भगवान तेमे माढ़ जाही, कइसे? हाँ पापा। हाँ, हाँ, ठीक हे। ए, लड़की के बढ़वार कम लगत पापा। हाँ। हाँ। हे नी? अब कइसे करबे, अब भगवान दे तइसे रथे। अइसे तो होने वाला सासू माँ तको अच्छा हे, मतलब अच्छा सुंदर हे कहात गा, पर्सनालिटी में रे। हाँ। कइसे चिल्लात हो, सुनाई नहीं देत का? टीवी मोड़ा ल दे दे हो, आते उही ल पढ़ते लिखते त का हो जातिस? सगा हे त, चलो पाँव परो। ए, बत्ती पड़िस नहीं। खुश रहा बेटी, खुश रहा। ये तोरे पाँव ल तुही परवातिस रे। मोरे माथा ल छरथे। ई मन हरे सगा मोर बेटी। हाँ, हाँ, बढ़िया सुंदर सुंदर हे, जइसने सुने रहेन तइसने, यथा नाम तथा गुण। हाँ, त बातचीत करबे का जी? हाँ, तो मेरा बिहाव होगा तो मैं इंटरव्यू लूंगी ना। इंटरव्यू लेबे रे? है जी। हाँ, अब आजकल के जमाना हे सगा। हाँ। का हे, पहिली टाइप के जमाना नहीं रहिगे, जमाना बदल गे। हाँ, सही। पहिली हमर जमाना रहे, दई ददा मन जइसे धरा लेन, पूरा जिंदगी ल पहाट रहन एक झन जीवन साथी में। हैं? आजकल जमाना अइसे होगे, लड़की लड़का एक दूसरा ल देखथे, बातचीत करथे, मोबाइल में गोठियाथे, मिलथे, तेकर बाद में कहीं जाके शादी मढ़ाथे, समझथे एक दूसरा के अपन हमसफर बनाने वाला मन ला कइसे चलही कहिके। त अगर लड़की लड़का आपस में वार्तालाप करही, आप ला आपत्ति? नहीं, कोई आपत्ति नहीं हे मोला। हाँ, त लड़का चाहत हे कि मैं लड़की सन बात करूँ, समझों कहत हे। हाँ, ले त गोठिया ली, का होही, पूछ त बड़े नोनी ल भेजते त गोठियातिस कहत रहे। हाँ, ले मैं बड़े नोनी ल भेजत। ए नोनी। ले बेटा, पूछताछ कर ले तोर हिसाब से। है ना, हमर कोई पत्ती जा, तोर सन गोठियाहूँ कथे वो दे, कहीं देख ले तोला कइसन बेटी, जा। जीवन साथी चाहिए। काय रे, बोल। ये दादा, ये तो सीधा प्रसारण, काय रे बोल। हाँ, सरपंच हे ना एकर ददा, ओकरे रुतबा झाड़त हे लगथे। बदल गे हे ना टोन, हाँ। व्यवहार नाम के चीज नहीं हे लगथे पापा एकर। एला व्यवहारिकता सिखाए लगही। अउ टमर, इही ला देखे बर आथन जी। का होगे, बोल ना। टमर, टमर। अभी कुछ नहीं होहे। कुछ समय बाद होही, जो कुछ भी होही। ना पापा। हाँ, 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 हाँ। भले हाइट में कम हे पापा। हाँ, हाँ। बाकी दिखे में झम हे। अच्छा, हाँ। हाँ, ठीक हे, सुंदर हे ना। ओ ते कइसे दिखत हस, भिखारी असन? भिखारी हूँ तभी तो आपको मांगने आया हूँ जी। दिल तो बच्चा है जी, थोड़ा कच्चा है। का होगे बता? तोर का नाम हे? मोर नाम? नहीं, वो आखिरी में बइठे ते डोकरी के नाम। ए, तुम आघू में हो, तुम्हारा नाम पूछूंगी ना जी। त महूँ त कहत हों का मोर नाम कहिके? हाँ, तोर नाम। मोर नाम ना? हाँ। हेम पुष्पा। हेम पुष्पा? स्त्रियों में खून की कमी, पैरों के जलन और धोंगिया ढकार को जड़ से खत्म करे हेम पुष्पा। पापा, हेम पुष्पा। मोर नाम के मजाक उड़ात हस। जीवित्र नाम हे रे। अउ ते का करथस? मैं हा? हाँ। पढ़थों। पढ़थस? हाँ। पांचवी छठवीं पढ़त होबे ना? एमए करथों त। अरे ददा रे, एमए? मतलब कॉलेज जाथस? हाँ। पापा एमए करथों कहा? हाँ, एमए करत हे। अउ एमए बाद में तहन काय करही? कामे करही? कामे करही घर में ही अहू। एमे करथे? गऊ। गऊ। कॉलेज जाथे? हाँ। त कामे जाथस कॉलेज? साइकिल में। ले देखे गा, ओतका बड़ सरपंच के बेटी, नानमुन रेटही मेटही नूना ले देती। बिचारी साइकिल में आथे जाथे जी, हफरत गजरा। त? कभू कभू साइकिल चलात चलात एकर गेजड़ा घलो फेंक देथे। लगथे उ फ्री फटाका मिले तइसे लागत साइकिल ह। सरस्वती योजना के हे। पूछ, पूछ। ते कामे हस, तेला त पहिली बता। हैं? ते कामे हस? हमन 11 नंबर के बस से आहन। डायरेक्ट हे। डायरेक्ट खुसरे हन तुंहर घर में। ता, कॉलेज करे हे? ता। चल, मैं पूछत तेल बताबे। ले पूछ। हाँ, मान लो जाए, तब तो मानहूँ तोल कॉलेज करे कि। कइसे? हाँ, ले हाँ, पूछ। परख, परख। मान लो जाए, एक महिला हाँ। 1 मिनट में तीन रोटी बनाथे। हाँ, ता। हाँ, त पांच झन मईलोगिन के रोटी बनाही? हाँ, चाब अंगरी ला। एक, दो, तीन, पाँच। हाँ, पांच ठन बनाही। एक ठन नी बना सके। कइसे? ओमन तो चारी चुगरी मरत रही। कदे कले रोटी बनही? त पांच झन सकलाबे तहन कहाँ काम? कुछ भी पूछत रथे। है जनरल नॉलेज। एला जानकारी नहीं है, छोटी बच्ची है क्या? कइसे करना है ते? त कॉलेज में का ही सब ला पढ़ाही का? है जनरल नॉलेज है, जानकारी होना जरूरी है। तुही मन लेत रहो ये सब के जानकारी ला। क्योंकि आप भी शादी के बाद मईलोगिन बन जाओगे। क्यों पापा? हाँ, हाँ, बिल्कुल। पापा? हाँ। ए हत कॉलेज करे हे गा? हाँ। एकर सन बिहाव करबो त तोर मरना हो जही। मोर कार मरना होही रे? वाह, मान लो जाए शादी होगे पापा एकर सन। हाँ, होगे। अउ मैं काम बूता म चल। हाँ। ए घर में रही, ते घर में रहबे। हाँ। ए त कॉलेज वाली है। अच्छा। तोरे रगड़ा ल टोरही। कइसे मोर रगड़ा टोरही? हाँ, ये कॉलेज करे हे त कहाँ ल काम करही? अच्छा। तू ही ल पोछा झाड़ू मरवाही। अब सोच ले, एला मांगना हे, कइसे करना हे हाँ, तेला। दादा, मोला उसन बहू नहीं चाहिए जे मोला पोछा लगवाए। मैं सोचत हँव तोर शादी होही, बने आराम करहूँ, मस्त तीरथ बरत घूमहूँ, बैठ के गुपुल गुपुल खाहूँ कहा। एला कैंसिल कर। एला कैंसिल करहूँ, मोला पोछा लगवा दिए हे। एती आ बेटा। ठीक, आगे बढ़ो बेटा टॉमी। ए, मोला तियारे बर बना हे। नोनी। काय? हाँ, तोर महतारी ल भेज। हाँ, मम्मी। बाकी हमर सास तीन लइका के महतारी कस नी लगे भाई। आजकल रंग रंग के क्रीम पाउडर हे, बदल डरथे। ए, सगा। का होगे सगा? हाँ, आपके नोनी तो बढ़िया, सुंदर, मस्त, अच्छा गुणवती हे। हाँ, बने ज्यादा पढ़ डरे हे, हमर लइका कम पढ़े हे। त थोड़ा सा नहीं जमे कहात रहिस हे, ये वाली। नहीं जमत हे बड़की हे? हाँ, नहीं जमत हे। ले त मैं मंझली ल भेजथों। हाँ, ओला भेजते त उहू ला देख लेते। कइसे बेटा? हाँ, पापा। ए, नोनी, आ तो। हाँ, उही ल भेज। ओ, जा तोल का। एला पूछ रे, बने अच्छा हे, बने सुंदर दिखत हे। पापा। अरे बाप ला बेटा। पर्स धरे हे। हाँ। लगथे नर्स होही। अरे। ले जा, जा, पूछ तो देख पहली कहाँ रहे। या पापा, हाँ। गुलाब के फूल ला त हमन बियारा म खोजत रहेन जी। हाँ, का? ओ तेकर चेथी म फूल गे हे। अरे, हाँ, दोस्ती वाला हे, पीला वाला हे। त, अउ मंदिर के घंटी ला अपन कान में अरोड़ रहे। हरी, हरी। अब हमन काला बजाबो? अब का पता काला बजही तेला। वाह दे। वाह, मुंह से हाँसत हे। ए। तोला पसंद करत। अरे दादरी, का ए? ये थोड़ा ठीक किहिस पापा। हाँ। का ए? तो देख देख के हाँसत हे, पसंद करत लागथे लड़की हे। तोर का नाम हे? काबर? चटनी डारहूँ। तान ओला चाट के खा लेबे। हाँ, तो चटनी चाट कर ही खाते हैं ना जी। हाँ जी। बताना, तोर का नाम हे? मोर नाम? हाँ। नवरत्न रे नवरत्न। नवरत्न। ठंडा ठंडा कूल कूल, गर्मी को जाओगे भूल, टेंशन में रहोगे कूल कूल। नवरत्न तेल पाव पाव। ए मन तो पूरा आयुर्वेदिक कंपनी वाला एक आध गा। कइसे रे? एकर बड़े बहिनी के नाम हेम पुष्पा। हेम पुष्पा। एकर नाम नवरत्न। नवरत्न। लगथे एकर दाई के नाम हिम गंगे होही। अरे। रंग रंग के गोठियाही। अउ एकर बाबू के नाम? हाँ, ओकर का नाम हे? डाबर च्यवनप्राश। अरे। डाबर च्यवनप्राश। अउ ते झंडू बाम। अउ ते हा? हमें सीताराम, सीताराम, सीताराम। पूछ बेटा, पूछ रे, पूछ रे। अउ ते का करथस? मैं हा? हैं? इंस्टाग्राम में रील बनाथों। इंस्टाग्राम में रील बनाथस? हाँ। त तोर तो बिकट फॉलोअर होही। तैं हा देख, देख, देख ना गा जाने जिगर। मोरो हवे रे, हवे रे, हवे रे मिलियन फॉलोअर। एकर मुंह ल देख के लगथे मिलियन फॉलोअर होही एकर। नहीं लगत हे, झूठ बोलत हो। ते, हैं? ते रील बनाथस? हाँ। गो। ले तोर मोबाइल में मेरे खुसेरो। मेरे मोबाइल में आपको खुसेरूं? हाँ। ठीक है, आओ खुसरो। हाँ, इसके मोबाइल में मैं घुस रहा हूँ पापा। हाँ, तो घुसो, घुसो। हाँ, खुसर रहा हूँ। एकर लॉकिंग सिस्टम जबरदस्त है। यही तेरे, या, पापा मोर मोबाइल में खुसेर आमा के बारी मा मिले बर आहूं ना, मंझनिया फोन लगाहूं ना, करबो मया संझा के होवत ले मजा आही रे। या। या। मजा आही रे। देख तोर बाबू कइसे नाचत तेला। त ते डोकरा ढाकरा बर उसने गाना गाबे त ओकर ममता नहीं भुगताही। ए गाहूं ता। ए डोकरा बर? हाँ। ए, मोर बर नहीं, एकर बर कर में डोकरा। ले ना गा तोर बर का होही? मैं सियान सामरथ हफा ले त का होही, सब चल जाथे। छोटे वाला। आमक बारी, आमक बारी मजा आही कहा। हाँ, मैं नहीं जाऊँ, माटा ले चल, चल एक घाव। ले, ले, ले। हो जाता? हाँ, ले। अनन पाचिया, अनन ए, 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 अनन पाचिया, अनन ऊ, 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 अनन पाचिया, अनन ऊ। पापा। हाँ। ए ता नाना पाचिया, पाचिया कथे रे। अरे। अउ आखिरी में ऊ। ए का पाचिया, पाचिया रे। अनाना पाचिया, अनाना पाचिया, अनाना पाचिया। जिंदगी में नहीं सुने देवता तैसे चढ़त। हाँ, हाँ। रंग रंग के गाना गाथे लइका हरे। रंग रंग के भाई। इंस्टाग्राम से ही शिक्षा ले हे ओहा। हाँ, ले, अउ पढ़े लिखे पूछ ना ओकर का हे बाकी हे। तोर बाबू ज्यादा बात करथे का? बहुत ज्यादा। अउ नचवा बता। हैं? अउ एक घाव। डोकरा चला नचवा। हाँ, उचला। अरे, मोला कब तक नचवाही हे, मैं, हैं? बुढ़ा तेरा बेटा दीवाना, बुढ़ा तेरा बेटा दीवाना, हाय राम कुड़ियों को डाले दाना, हाय राम कुड़ियों को डाले दाना। लेड़गा है कोई इसको समझाना। मैं पूरा समझदार हूँ। लेड़गा है कोई इसको समझाना। हाय राम कुड़ियों को डाले दाना। हाय राम कुड़ियों को डाले दाना। फालतू इल्जाम लगाती, हम कोई दाना नहीं डालता है। क्या मैं कुड़िया को दाना डालूंगी जी? त कैसे मोर बहिनी मन ला देखत रहिस ता? हाँ, है। पापा। ए, ज्यादा, हाँ। ए, त इंस्टाग्राम वाली हे गा। इंस्टाग्राम में फंसे हे। मान लो जाए एकर संग शादी होगे पापा। हाँ। अउ कोनो भात साग रांधत रही। रांधत रही। अउ ओतकी बेरी इंस्टाग्राम में भुला गे पापा। भुला गे। भात साग जर जही। जर गे। तहन ओला ते खाबे रे। हाँ। अच्छा, भात साग जर जही तेला मैं खाहूं, बने बने ते खाबे। है, तो इसीलिए बबा रखते हैं ना। अच्छा, मतलब जूठा काठा साफ करे बर सियान रखथे घर में का? मोला नहीं चाहिए अइसन बहू। कैंसिल करो पापा इसको। हाँ, कैंसिल करो। हाँ, देख न, वहाँ देख, खतरा गुर्री गुर्री देखत हे। तोर महतारी ल भेज नोनी। काबर? ओकर से काम हे मोला। मैं खड़ी हूँ, मेरे से बात करो ना। हाँ, तोला परख डरेन ना, पूरा जान डरेन हम। तो बोल ना, का बात हे तेला? हाँ, you are rejected। ते मोला रिजेक्ट करे? हाँ। त सुन। का? तोला पूजा करे हे मिस कॉल डोकरा, काबर नहीं देखत हस? तोला पूजा करे हे मिस कॉल डोकरा, काबर नहीं देखत हस? तैं मोला करे हस रिजेक्ट डोकरा, काबर नहीं सोचत हस? तैं मोला करे हस रिजेक्ट डोकरा, काबर नहीं सोचत हस? ते डोकरा ढाकरा ल मिस कॉल करबे। एक तो ओकर आँखी पोचवा पर गे बिचारा के। एक आध कन दिख जाही, दिख जाही कहिके। हाँ, तो कदे कले दिखी? चश्मा पहिने नहीं देखी बने अइसन रटेर के। ए, पूरा सियान सामरथ ला परेशान करत हे टूरी हे। तोर महतारी ल भेज के हो ना। मम्मी। हाँ। बुला रहे हैं। ये पूरा डोकरा। पापा। हाँ बेटा। ए, नवरत्न। अरे घर में खुसरी रहती हो। अच्छा। क्यों पापा? सुना ना भाई। अरे घर में खुशी रहती हो, कभी बाहर निकल कर तो देखो। अरे घर में खुशी रहती हो, कभी बाहर निकल कर तो देखो। अच्छा। इस डोकरा के पीछे पड़े हो, कभी जवानों के पीछे तो पड़कर देखो। अच्छा, ऐसी बात है, तो हाँ। सुनिए ना। हाँ, सुनाइए। तुम अपने आप को स्मार्ट समझते हो? हाँ, वो तो है जी। तुम अपने आप को स्मार्ट समझते हो, ये तुम्हारी सबसे बड़ी भूल है। और आप नवरत्न तेल लगाओ, ठंडा ठंडा कूल है। अरे। ऐसे पापा। हमेशा मेरी बात को काटते हो। हाँ, तो काटूंगी नहीं जी, काटने के लिए बनी हूँ क्या? बुला इसके दाई को। इसके साथ में जिंदगी काट डालेगा रे, ये तेरे को पूरा घिल्ला देगा। जा तोर महतारी ल भेज भइगे। मम्मी, डोकरा बुलात हे। का होगे सगा? हे सगा, ये तोर नोनी हे बर सुंदर हे, लेकिन ज्यादा ओवर स्मार्ट हे। का ओवर स्मार्ट हे? हमर लइका ल कुछ भी मत बोले कर, तोर लइका नहीं हे। वो एक्स्ट्रा एडवांस हे ना। का एक्स्ट्रा एडवांस हे? ज्यादा सीख पढ़ डरे हे। तोर लइका नहीं हे। अरे हमर लइका हे तब एला पसंद रही तब तो चलही ना, इहीच ला पसंद नहीं रही त कैसे जिंदगी पहाही? छोटे वाली ल भेज कहात लइका। छोटे वाली ल भेजों? हाँ, झचकत चमकत हो ओला देख के। तोरो लइका देखत, जब से टुरी मन ला देखत ना, तब से पुचपुचात हे। अब कैसे करबे त लइका लोग मन के पसंद, हमर मन के पसंद भाई। भेजो, भेजो छोटे ला, वो देखथन। ए डब्बू, ए बड़की, आखिरी आत हे। तोला कुछ पूछही, बताबे ना, अउ गुस्सा उस्सा मत करबे, अउ दू तीन मुटका मत मार। ये पूरा मरखंडीन परिवार हे का रे? खतरा हे पापा। अरे मासूम हे, लड़की हे। एला पूछन दे अब। ये नोनी बने दिखत हे। तहान ये आखिरी एक बाद अउ नहीं हे, देख ले। ये दादा। काय? ये तो मोर डाहर ला देखथे पापा। हाँ, त हाँसत हे ना, त पसंद करत रे। हाँ। आवाज हाँसथे रे। हाँ। पसंद हे ना, त मोर ऊपर मत चढ़ ना यार। मैं परेशान हो जाहूँ। हाँ। बात कनिहा ला हलाथे पापा। हाँ, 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 हाँ। वही दे। का होगे? लगथे नहीं। हाँ। योगा वाली हरे पापा। अरे कैसे रे? हाँ, वे हमला बतात हे। का बतात हे? जो भी होगा, अच्छा। योगा से होगा। अच्छा। और योगा नहीं करोगे तो कुछ नहीं होगा कहा। अच्छा, मतलब रामदेव बाबा के संपर्क में हे। संपर्क में हे। हाँ, हाँ, पूछ, पूछ। अनुलोम विलोम के जानकारी। वाह दे, मुच मुच हाँसथे रे। हाँ। मने मन में तोला पसंद करत ना बेटा, ते पाय हाँसत रे। ए, तोर का नाम हे? या, ए त गिली गिली आपा कथे दादा। या जूली गिली गिली आपा। नहीं सुनिस का रे, भैरी हे का बोल? तोर का नाम हे केहेंव? अरे। ये का नाम हे रे? ये तो हूँ नाम हे पापा। हमर मन घर शादी हो कही तहन हमन पूछबो भात साग रांध रे बेटी। हूँ। साग चूर गे बेटी। हूँ। दार चूर गे बेटी। हूँ। लान पोरस टुहू। ये दादा, कोंदी ही तइसे लागथे, नहीं गोठियात पूछ। एला पूछन दे। बने फरिया के पूछ नाम ला। बने बता ना, तोर का नाम हे? अब्बा डब्बा जब्बा। अब्बा डब्बा जब्बा। अब मर गेन बाबा। ये कैसन टाइप के नाम रे हे? अब्बा डब्बा जब्बा। अब्बा डब्बा जब्बा। अब्बा डब्बा जब्बा। ओए। अरे पूछ ना का मेछरात हे। बने बता ना तोर का नाम हे? अब्बा डब्बा जब्बा। अब्बा डब्बा जब्बा। अब मोर का होही रे बब्बा? अउ ते का करथस? अब्बा। अब्बा? ये काय काम हे? ये अब्बा करथों कथे बाबा। पापा। हाँ। पापा। हाँ बेटा। अउ ते स्कूल जाथस? जब्बा। जब्बा? तोर ददा नावा स्कूल खोले हे डब्बा नाम के। अउ कोन से विषय पढ़थस? डब्बा। हाँ, तोर दाई पढ़ाथे डब्बा विषय ला। ये तो पापा। हाँ। ए लगथे एकर धम्मन फूट गे हे गा। अरे कैसे रे? एकर हारमोनियम खराब हो गे। खराब हो गे। एकर रीड मीट छरिया गे हे। छरिया गे हे। पूरा। हाँ। एकर सात स्वर में केवल एके स्वर काट करत पापा। कौन सा? अब्बा, डब्बा, जब्बा। अच्छा। पापा। ते घुच, मैं पूछत हँव। पूछ तो पापा। पापा। हाँ, चकमक चकमक करत दांत हे। ए, तोला घर के काम बूता करे बर आ जाथे बेटी? अब्बा डब्बा जब्बा। अब्बा डब्बा जब्बा। हिया। कत कहते छेतराना। अब्बा डब्बा अउ खेत खार के काम बूता करे बर आ जाथे बेटी? अब्बा। नौकर लगा हे अब्बा ला। अउ मतलब ब्यारा भाड़ी, खेत खार, घर दुवार, रंधई गढ़ई सब कमा जथे। अबड़ बजा बा। ये खतरा भड़क गे रे। ज्यादा जोर से मत चिल्ला, गला फट जाही, सूजी सूत नी धरे हन ना पापा। हाँ, फुनफुनही हे लेकिन सुंदर हे। हाँ। यो, नाक ल टड़ेड़त। कैसे पापा? हाँ, अब कैसे करबो? पापा। हाँ, एक बार अउ पूछ। पूछ तो। मैं पूछों? पूछ। अब दिमाग से काम लेथों मैं, ठीक हे? ए नोनी, मोर बेटा तोला पसंद हे वो? भाई के मैं एकरे सन शादी करहूँ। रोक ना त, कंप्लीट करन दे ना। रोक ना यार। अब ते भी पूछ, फेर मोला का हे? हाय रे मोरा बड़ा बजाबा, तोर मोर बिहाव होही, तान हमर मन का नान नान होही, अब्बड़ अकन बाबा। ए! ओए। ए काय अब्बड़ अकन नान नान होही बब्बा? सरकार कहत हम दो हमारे दो, छोटा परिवार सुखी परिवार, ते नान नान अब्बड़ अकन बब्बा, कैसे करबो ओतका ला? कम से कम 11 जरूरी हे। 11? काबर हे? वाह, क्रिकेट टीम बनाना हे ना पापा। अच्छा, 20-20 खेलबे? हाँ, हाँ, हाँ। 11 ठन हाईवा लूहूँ ना, कस के पैसा कमाहूँ। अच्छा, हाईवा के सफर करना हे का? हाँ। पापा, मैं इही लड़की से शादी करहूँ, मोला इही पसंद हे। तो ये तो तीन वर्ड से ऊपर आगे बढ़त रही, फेर सोच ले। वाह, एकर से बिहाव होही ना पापा। हाँ। तो हमन ला बिकट फायदा हे। फायदा हे? फायदा हे पापा। का फायदा हे रे? वाह, मान लो जाए एकर सन बिहाव होगे पापा। हाँ, होगे, मान ले जाए। अउ कहीं बात बर हमन झगरा होगे। हाँ। ए कोनो भाग के जात रही। अरे। आधा बीच में पकड़हूँ। हाँ। गोद गोद दू तीन मुटका दूहूँ। अरे। घर में जाही। हाँ। एकर दाई बाबू मन पूछही। कैसे? बेटी दमांद मारिस का? हाँ, हाँ, हाँ। ये कुछु नहीं बोल सके। कैसे रे? एके शब्द बोलही। कैसे? अब्बा, डब्बा, जब्बा, पापा। अरे वाह, भारी टेक्निकल दिमाग रे। शादी नहीं होए, वहाँ लड़ाई झगड़ा तक पहुंच गए। पापा। मैं पूछथों बेटा, रा ले ले। मोर बेटा सन बिहाव करबे नोनी? अब्बा डब्बा जब्बा। अब्बा डब्बा जब्बा। अब पता चल गे तोला पसंद करत नोनी हा। अब जम गे। मैं एकर महतारी से बात करथों, ठीक हे? कर, कर पापा। हाँ, हाँ। ए बेटी, तोर महतारी ल भेज। हाँ, हाँ, जा भेज। हाँ, तत्काल फिट करथन नहीं? हाँ पापा। हाँ। सगा? का होइस? वाह, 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 बढ़िया, बढ़िया, खुशी के बात हे। आप मन के छोटे बेटी डब्बू हे ना? हाँ। ओला हमर गुड्डू पसंद करिस। अई हमर डब्बू पसंद करिस। अउ डब्बू हमर गुड्डू ल पसंद करिस। अच्छा। मतलब एकर मन के दोनों झन के ना पसंद हो गे हे। अच्छा। अब बाचिस का हे तुहर मन के, सरपंच जी आइस? हाँ, आगे सही ओकर बाबू हे। ओला बलातेव पहली। हाँ। आओ। मैं बुलात हूँ। हाँ, तहन अपन हमर लइका लोग से पूछताछ नहीं करूँगा। हाँ। हाँ, बला पहली। ए, बड़की, जा तोर बाबू बुला के लावे। माँ। का होगे रे? ए माँ। का होगे? माँ। का होगे बेटा? ए माँ। का होगे? तोर एहल दे दे माँ। काला दो रे? अब्बा डब्बा जब्बा ल दे दे। वाह रे। अतका गंभीरता से माँ कहे त महूँ ल फादर बने के मन लाग रिहिसे। माँ। का होगे रे? उही त पाछू डहन कोन खड़े हे? ए तो गोठिया। सगा मन ला जय जोहार। जय जोहार सगा। पापा, पापा, हाँ। पापा, पापा। काय रे? कइसे हमर ससुर चन्नी बेचइया कस दिखथे गा? चुप। रंग रंग के गोठियाथे। अच्छा, तहू मन आहो का चन्नी छेदवाए ला? अरे हाँ, सगा हे, खुश रहा बेटा। आनंद रहो। वो तोला आशीर्वाद दे, खुश रहो, तते कार का आशीर्वाद देथस? हाँ, तो ओकर बेटी सन बिहाव होही नहीं। हाँ। त मैं खुश रहूं नहीं पापा। हाँ, हाँ, हाँ। तभे तो आनंद में रही का। ऊपर सोचत हे। सगा। हाँ। पलटू राम के माध्यम से आ। या। एका रेलगाड़ी निकाले का? ए काय सगा? ये देख। रहा। कुदरत कोतकत भागत तुहर रेलगाड़ी हे। सोझ बाय नी बइठ सको। घर में सगा हे ते नी दिखे। मोला पूरा पता हे गा, काकर दादागिरी चलत ते हा। हाँ, वो गुलाबी कली पूरा थर्रा के रख दे इहाँ हमन ला। हाँ। रंग रंग के नचवई साले हमें गेजरा फेंक डरे। चिल्लइस तब फेर ओरमा थोथना लोर हाँ, दिस। वाह, देख खौक ले करत एड़की कस। चोहे। कार दादा। ए साल धान मिंजई में भेजबे। हाँ। दौरी फांद हूँ। अच्छा। त सगा? हाँ। हाँ, त पलटू राम के माध्यम से आ रहे हैं। अउ बने बने पूछताछ करेन, आपके छोटे लड़की डब्बू ह हमर गुड्डू ल पसंद करिस। अच्छा। हमू मन पसंद करेन। हाँ। अब हमर गुड्डू हे, आपो मन बातचीत करो, पूछताछ करो। हाँ। आगे फिर देखथन। हाँ। हाँ, अब तोर जब इंटरव्यू आगे रे। हाँ, तो डरते हैं क्या जी? हाँ, तो जा ना तैं। जी बाबूजी। अच्छा, तोर का नाम हे बेटा? छोड़ ना नाम ला, एक ठन नरिहर 125 रुपया म धरा दे। वाह, नाम ला बताबे त कार्ड में छपाही तोर नाम ला। नाम बिना कइसे, दमांद ला जाने बिना शादी करही? बताएच ल पड़ही। त कइसे? हव। हव। मोर नाम लेड़गा अउ मोर बाप के नाम ढेड़गा। तोर बाप के नाम पूछत हों? हाँ, त बाप के साथ में बेटा के नाम जुड़े हे का जी? अरे तोला पूछिस त तोर नाम बता। अच्छा, ठीक हे पापा। का ठीक हे? मैं शादी कार्ड छपवाहूँ नहीं। हाँ। ते तोर नाम ल नहीं स्वर्ग से आशीर्वाद में डरवाहूँ। त मोला का जिंदा मार डरबे? हाँ, त ते मत बता कहाथस जी, त स्वर्ग से आशीर्वाद में आही तोर नाम। अरे मैं कहात हों, मोला पूछतिस त मैं बतातेंव कहात रहेंव जी। हाँ, हाँ, सगा एकर नाम लेड़गा हे भाई। अउ तोर नाम ढेड़गा। हाँ, हाबे। तैं कइसे कर लेड़गा नाम रख देव सगा? अरे काय सगा, एकर नाम मैं लेड़गा थोड़े रखे रहेंव। हाँ। मैं एकर नाम रखे रहेंव लड़ेगा। हाँ। देश के लिए लड़ेगा। हाँ। समाज के लिए लड़ेगा। हाँ। अत्याचार से लड़ेगा। हाँ। भ्रष्टाचार से लड़ेगा। हाँ। शांति के लिए लड़ेगा। हाँ। लड़ेगा, लड़ेगा, लड़ेगा। लेकिन लेड़गा निकल गे। देख ना, अपन आप ला आर्मी समझत हे, टूरी मन ला भदभीत भदभीत कुदा डरिस। तो भड़काओगा तो ऐसी होगा ना पापा। अरे प्रतिक्रिया हल्करहा बदल गे तोर, ऐसे टाइप के कहानी सगा। अब पूछो। अच्छा, कहाँ तक पढ़े हस बेटा? हाँ, मैं इंजीनियरिंग किया हूँ। अरे बाप रे, इंजीनियरिंग। इंजीनियरिंग करा हूँ। अच्छा, कौन सा कोर्स म करे हस बेटा? गोबर में। कोन ह गोबर में करथे रे? हाँ, मैं करती हूँ ना। जो कोर्स कोई नहीं करता, उसको मैं करता हूँ। कइसे? वो का हे ना बाबूजी। हाँ। रोज सूत के उठथों। हाँ। गोबर बिने ल जाथों। हाँ। गोबर बिन के लानथों। हाँ। अउ बियारा म छेना थोप देथों। अच्छा। बाकी ल मोर चपरासी बताही। बता चपरासी। अच्छा, बाप ला चपरासी बनाथे। का हे ना सगा? हाँ। ए लइका काय करथे? इम्पोर्ट एक्सपोर्ट के कारोबार करथे। हाँ, अच्छा। एक्सपोर्ट इम्पोर्ट। का हे इम्पोर्ट फोर्ट? आयात निर्यात सगा। अच्छा। हव, का हे ना, 10 झन बनिहार तियार थे, ओमन ला गोबर बिनवाय ल भेज देथे। अच्छा। 10 दिन ले ही काम करथे, ओकर बाद 10 दिन तक वो गोबर बिने तेकर छेना थापथे। हाँ। ओकर बाद जब वो सूख जथे ना, ऑनलाइन विदेश में भेजथन। हाँ। हाँ, एक छेना हमर 25-50 में जाथे। हाँ। अरे बाप रे। भारी कमाई। 25-50। 50 के ऊपर ही मान। 50, 100, 150। हिसाब में लग गे। हव सगा, महीना के 60-70 हजार रुपया कमा लेथे लइका ह। अच्छा, 60 से 70 हजार। हाँ, कमा लेथे। ओमे 10 हजार के बाबा रामदेव बिस्कुट ल ए खाथे। त एला बताना जरूरी हे। हाँ, त खाथस त बताबो नहीं जी। हाँ, त जा पेपर में छपवा देबे पापा। हाँ, छपवा देबो। जतका पूछथे ततकी बताय कर। अच्छा सगा। हाँ। तैं एकातकन खेत खार हेबे नहीं? हाँ, खेत खार जाही तोर बेटी ह। जाही तहन सीख जाही जी। हम तो गल्ला म बइठारबो कहत रहेन ना पापा। हाँ, डायरेक्ट पइसा गिनती कहत रहेन। अते कबे खेत खार जाही, चल देबे, हमर हवे ना 2.5-3 एकड़ हवे। अच्छा। हाँ, हवे का, जा सकथे कइसे जी? हाँ पापा। हाँ, ता मैं हा नोनी ल पूछत हूँ। हाँ, नहीं, नहीं, फाइनल, फाइनल, फाइनल। पूछो भाई, दोनों झन के रिश्ता हे, मतलब। आत नोनी। पापा। हाँ बेटा, राना आखिरी सिचुएशन में हे। ए बाबू पसंद हे तोला? ए झांक दिस रे। ए, फाइनल हो गे। वाह। बने सोच ले, तोर जिंदगी भर के सवाल हे। ए बाबू पसंद हे तोला? अब सब बने बने हो गे, भड़का मत ना भैया। अब्बा डब्बा जब्बा। अब्बा डब्बा जब्बा। वो दे अपन में। अब नहीं बाँचे रे बब्बा। सगा, हाँ, सगा, हाँ। अब नोनी घलो पसंद कर डरे हे। हाँ, हाँ, हाँ। बाबू घलो पसंद कर डरिस। मतलब मियाँ बीबी राजी तो क्या करेगा काजी? हाँ जी। हाँ, पट मांगनी चट बिहाव के तइसने करबो का? हाँ, बन जही। त फिर बरात ला कब लेके आहू? ए, अभी आ जाबो। हाँ, मतलब हे तो तैयार हे, मैं का परन दिन धर के आ जाबो बरात ला भाई। हाँ, बन जही भाई। हमर डहान तो तैयारी हे, सब माढ़े हे घर में। हाँ। हाँ, ठीक हे तब फिर। हाँ, त सगा। हाँ। शादी ना मस्त एके ठन भवन में करबो भाई। अच्छा, एक भवन में करबो कहाथे? त? हाँ, ठीक है ना, सबो परिवार एक जगह रहबो। हाँ। ठीक है तब। हाँ, ले महूँ रायपुर जाना है। हाँ, हाँ, चलो, चलो। चल बेटा। पहली बाजा लगाबो। हाँ, तो बाजा जरूरी है पापा। हाँ, बिना बाजा के बिहाव, बिहाव ओकर बिना मजा च नहीं आए शादी है। काकर बाजा लगाबो? या काकर, या ए दे त आघू म पोस्टर लगे, देखे। पहुंच गेन मस्त। चंद्राकर दफड़ा गुडुम पार्टी, ग्राम बाजार अतरिया। ये दे थे। अरे, ए, ठीक से। घर में कोन हो जी? हाँ, हाँ। ये चंद्राकर जी। कोन हे जी? हाँ, वो बाजा के संबंध में बात करना रहिसे। अच्छा, बाजा लगे हे का जी? हाँ, वो शादी हे, लग गे लइका के, परन दिन चाहिए रहिस, खाली हे का? चला, चला, भीतरी मा भैया। हाँ, हाँ, हाँ। हाँ, जय जोहार। जय जोहार। ए, का हे, परन दिन से बाजा खाली हे का? हाँ, खाली हे ना भैया, बाजा हवा। हाँ, तो हमार घर फिक्स करो भाई, गुड्डू के शादी हे। अच्छा। हाँ, का रेट वेट चलत तेला बताओ। अभी रेट भैया 80,000 चलत हे सीजन में। 80,000? 80,000। ये तो पूरा लूट मचे, कुछ कम करवाओ भाई। हाँ, देखो। तो मैं कम करवा देता हूँ यार। बेटा, इतना ज्यादा। एक काम करो श्रीमान। अच्छा। 20 आप कम कर दो अउ 20 हमन कम कर देथन, 1 लाख में फिक्स कर दो। अरे यार, तोला कम करके थोड़ा लोडिंग पड़त हे। वाह, दे, 80 बोले रहिसे। 80, हाँ। 20 अउ 20 हमर। हाँ। एक 20 हो गे ना पापा, 20 ला छोड़िस बिचारा, एक में फंस गे। वाह रे पाइथागोरस प्रमेय के तिही निर्माता निर्देशक। लेकिन श्रीमान, टीप में आप मन लिखे हो। नीचे में ना? हाँ, नीचे में वो समझ नहीं आत हमन ला। यहाँ पर गेजड़ा फेंकत ले बजाया जाता है। त पहिली मोर बाप ल बजाहू, बाजा ल बजाहू? त मोला कार बजाही रे? या घर में आहन पापा धर के तोल खुसेर के बजा दे, मरना हो जाए। नहीं भैया, बाजा ल बजाओ, तैसे वाला लगाओ। हाँ। चलो जी, बजा के दिखाओ जी। हाँ, चल, सैंपल दिखाओ पहली। अपन पागा ला तीर धीरे धीरे, धीरे धीरे अपन पागा ला तीर धीरे धीरे। तोला पर्रा बोहेला, तोला पर्रा बोहेला नइ आवे मी धीरे धीरे, धीरे धीरे अपन बहिनी ला तीर धीरे धीरे, धीरे धीरे अपन बहिनी ला तीर धीरे धीरे। ए, माटी लेगिस हे। पापा। हाँ, खुशी रह, खुशी रह। माटी लेगिस हे? माटी लेगिस हे। हाँ, ठीक हे, बाजा बढ़िया बाजत हे, मस्त नेंग मन पूरा होत हे। ए, गुलाल, ते कतके बेर आएस बेटा? अभीच पहुंचे हों गा। हाँ, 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 ठीक, एक बात हे। हाँ। ए, शादी के जतका नेंग हे, तैयारी हे, जिम्मेदारी वाला काम, सब तोर मार्फत। बन जाही। ठीक हे ना, सगा सोदर मन आही, अउ दूसरा मन बाहर से आही, सब नाश्ता पानी सब कराबे, खाना पीना हाँ, ठीक हे। अउ बाकी शादी का। कइसे? माइकल जैक्सन के आत्मा खुसर गे का तोर अंदर? पापा, एकर बाजा काय कहत जानथस? हाँ, अंग्रेजी में चघात हे। वन तेल चघ गेन, वन तेल चघ गेन। My Lord Narayan, so pretty दुलरू, on the मड़वा your बदन कुम्हला। वही दे। हाँ, कइसे होगे? बोधन के दाई ताय। अरे, अरे। बोधन के दाई ताय। वही दे। बोधन के दाई ताय, बोधन के दाई ताय, बोधन के दाई ताय। अरे, पूरा बाजा के भाषा समझथस रे। हाँ, ले, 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 नेंग ला बढ़ा, बढ़ा। PhD करे। तेल चढ़ गे, तेल, तेल चढ़ गे, हो दे मोर नारायण, हो दे मोर नारायण, मड़वा म दुलरू तोर बदन कुम्हला। मड़वा म बाबू तोर बदन कुम्हला। का तेल चघाथो भैया? का होगे रे? मोर बदन एक दाना नी कुम्हलात हे। त पूरा सूखा सूखा लगत पापा। हाँ, त कइसे कुम्हलाही? ए, डेढ़ सास हो। हे, आ तुम मोर में चघाव। काला चघाबो तोर में? तेल हरदी ला। चल तो या जाथन। कुम्हलाही त कुम्हलाही आ। ले ना, अच्छा कुम्हलान ना। बाँच गेंव दादा। अभी धू फांकी कर दे रही, ना एती खोतेंव ना ओती खोतेंव। हाँ, अभी जरासंध बन के रहते हैं। बीचे बीच बोहा जातेंव। अरे एक दन रेंगे हाथी अउ घोड़ा, एक दन रेंगे ऊँट, एक दन रेंगे ऊँट। मड़वा म नाचे गणेश कुमारी, चमके चारों खूँट, चमके चारों खूँट। चांदी चांदी के खंभा गड़े, सोना के लगे केवाड़, ना भैया सोना के लगे केवाड़। हमर बहिनी के बिहा होवत हे, लगे हे रुपया हजार, ना भैया लगे हे रुपया हजार। अरे मुनगा फरे हे सुलुंग सपेटा, उरिद फरे लटिया रे, उरिद फरे लटिया रे। अस के बाजा बजा दे बजनिया, झुमर जही मोटियारी, झुमर जही मोटियारी। हाय हाय मड़वा डोले वो, हाय हाय मड़वा डोले वो, मड़वा डोले नोनी वो तोरे नचई मा, मड़वा डोले, मड़वा डोले नोनी वो तोरे नचई मा, मड़वा डोले। हाय हाय मड़वा डोले गा, हाय हाय मड़वा डोले गा, मड़वा डोले बाबू मोरी नचई मा, मड़वा डोले, मड़वा डोले बाबू मोरी नचई मा, मड़वा डोले। पाँच के लगइया 25 लग जाए, पाँच के लगइया 25 लग जाए, बिन भौंरा नइ छोड़ंव पुलिस लग जाए। मोर करमा ददरिया, मोर करमा ददरिया लगे हे तन में, तोर माया के मारे फिरत हंव बन में। तोर करमा ददरिया, तोर करमा ददरिया, ए तोर करमा ददरिया। ए टूरी नइ जाने रे नइ जाने, मुड़ी झोली मा आगे। टूरी नइ जाने रे नइ जाने, मुड़ी झोली मा आगे। मोर मया ला कहि गहरी म ताके, मोर मया ला गहरी म ताके, मोला घुन्ना होगे भारी रे। बोली बोली मया के टूरी नइ जाने रे, नइ जाने, बोली बोली मया के। सब ल जानथे भई, हे टूरी मन ह। गिट्टी, गिट्टी, गिट्टी गा भैया, पथरा के होथे गिट्टी गा भैया, पथरा के होथे गिट्टी। कस के बाजा बजा दे बजनिया, मड़वा म देहूं चिट्ठी गा भैया, मड़वा म देहूं चिट्ठी। इंग्लिश ला मांगे त मउहा ला दीसे, इंग्लिश ला मांगे त बाजा वाले। कइसे करथे टूरी ह रे? बाजा बाजा वाले रे मोला नंबर दीसे, बाजा वाले रे मोला नंबर। पाँच-छे पात तक देबे चिट्ठी ला। हाँ, बने फरियात पढ़बे पाँच-छे दिन। कस के पढ़हूँ मैं। हाँ। अब ते बाजा वाजा वाला मन के नंबर मत ले। काबर? हैं? काबर? ओ देख, मनोज भैया खतरा हे वो। का होगे? दफड़ा बजाथे। हाँ। खलिया के दफड़ा बना दिही तोला। तुही ल बनात होही। सुनत हस? काय? मारे ले मछरी धरे ले टेंगना। अच्छा। हाँ। मारे ले मछरी धरे ले टेंगना, मोला गजब सुहाथे वो नोनी तोरेच रेंगना वो। सेमी तीन पान। सेमी तीन पान नोनी। अइसे? सेमी तीन पान नोनी। डोकरी सन डोकरा भागे दिन मान। अच्छा। डोकरी सन डोकरा भागे दिन मान। कच्चा लिमाऊ में नून बोधले, कच्चा लिमाऊ में नून बोधले, मोरे चढ़ती जवानी के मन बोधले। चल ना चल जाबो, चल ना चल जाबो दमांद, चल ना चल जाबो दमांद, सजे हवे मड़वा ना चल जाबो, सजे हवे मड़वा ना चल जाबो। कइसे नाचतेच रहू तुमन रात भर ले? अरे बरात जाबो का? बरात जाना हे, चल, काहे तोर मउर वउर लगा, तैयार हो का? दूल्हा लग। अरे कहाँ हे दूल्हा, तैयार होके नहीं आया अभी तक? अरे ले ना गा, ये लइका ना आज एक दिन तक लेट करे के का शादी बिहाव, आज के दिन तो पुचात रहे ओतका दिन ले। पहले तैयार हो खड़ा होना चाहिए। हाँ, आ गए ना। कहाँ गे रे? कहाँ हे तोर मउर मुकुट लगा ना रे भाई? ये दे ना पापा। हाँ, चल, लगा। 80,000 के मउर। अरे, पापा। 80,000 के मउर का नाम हे करे? पापा। हाँ। ये कुकरा मउर हे। अच्छा, कुकरा मउर। अउ ये हे? ये देसहा। अच्छा, ये देसहा हे। बांधो, बांधो, मउर ल बांधो, बने कस के बांधो। हाँ, बंधा गे, बंधा गे। पटवा भाजी पट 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 करथे वो, नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे वो। इही गांव के टूरी मन हा पट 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 करथे वो, इही गांव के टूरी मन हा पट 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 करथे वो। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे। नदिया तीर के पटवा भाजी पट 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 करथे रे। आए हे बरतिया मन हा पट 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 करथे रे। आए हे बरतिया मन हा पट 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 करथे रे। आटी पारे पाटी पारे मुड़ी ला तैं कोरे वो, आटी पारे पाटी पारे मुड़ी ला तैं कोरे वो। ठउका के बेरा मा समधी दांत ला निपोरे वो, ठउका के बेरा मा समधी दांत ला निपोरे वो। दाल रांधेंव भात रांधेंव ओमा डारेंव आलू रे। दाल रांधेंव भात रांधेंव ओमा डारेंव आलू रे। आए हे बरतिया मन हा हावय गजब चालू रे। आए हे बरतिया मन हा हावय गजब चालू रे। ए उद्बिरिस गतर के नहीं हे, पूरा पुचपुचात, पूरा बिहाव हरे टूरी रे भाई। त कइसे चलो ना, कतक बेर ले नाचबे रे? वाह, पापा। हाँ? जब तक ले नागिन डांस नहीं होय, तब तक मजा नहीं आएगा। अच्छा, नागिन अउ बाँचे हे। हाँ, ले एक ठन लास्ट आखिरी नागिन चला लो भाई। चलो, चलो। ले बजाओ गा आखिरी नागिन। अइसे हरकत करत रहे नहीं। ले। हाँ, खतरनाक बिग फेंके हे पापा। मैं पहली बार इसने नागिना देखे हँव। हाँ। कइसे? फोस फोस करे हे। कोन हरे? ए दे आगू वाली मुड़ी तोपत हे। कोन हरे? ए? का सांप हे? ए ताय, उही दे। मुड़ी ल फूस फूस निकालत हे। हाँ। गौहा डोमी। अच्छा। ये रे। अलकरहा बिग फेंकिस पापा। हाँ, हाँ, दिखत रहिस हे। ठोमा ठोमा फेंके। अरे, ते अरे। हाँ। हाँ। ओकर बाद वाली उही दे। ए, कोन हे रे? ओ ढोड़ी हे। मात्र एक गांजा वाली हे। अच्छा, एक गांजा के नशा होथे। हाँ। यहू टपत रहिस हे। ओकर बाद वाली उही दे। हाँ, वो कोन हे? ए, मुँह ल फारत हे। हाँ। ओ, ए हरे पापा। का रे? मुसलेड़ी ए। आओ। हाँ, जोखी छाड़ही अभी वो ह। कोन हो मुसलेड़ी ल अइसे हुदर देबे ना पापा। हाँ। वो बिल्कुल चिरमोटा जथे बिचारी। अइसे शांत बइठ जथे का? अइसे बइठ जथे, ओकर बाद ओला कतको हुदर कोई फरक नहीं पड़े। अच्छा, हाँ, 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 हाँ। तहूँ बड़ मनमाने पुचपुचात रहे आघू में जा जाके। हाँ, तो नाचना पड़ही ना पापा। अच्छा, चल, चल, सही समय में कहना। चलो, चल, नेंग चालू करो, चलो। आओ साढ़ू। पैसा। मिर्चा भजिया थोड़ा कम झाड़ो। अरे, ये तो तोर पूरा जोता वाला लेके गे, चोरा के दे। रे। के रुपये, ओए। दे वाला पैसा दे। का? नाचत नाचत पार कर दिस तोर जूता वाला। के रुपया देना हे? 20,000। वाह, 20,000 तो थोथना ल देखे आज, 20,000। हाँ। 20,000। अरे, 5,000 दे, 5,000। चल धर, 30 धर ते। अइसे होथे देख, तोर बेटा दयालु हे। ये तो पूरा बेच खाही ना हमन ला। हमर दमांद दयालु हे। बाद में मोरो मौका आही तब बताहूँ वसूले के। चलो, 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 नेंग चालू करो, चलो, चलो। मत, फेंक के देबे। वाह, वाह, वाह। डौकी के पाँव परथे रे? मैं पाँव नहीं परे हूँ पापा। ते का आघू म घोंडइया मारथे ते? मैं साष्टांग प्रणाम करे हूँ। का मकसद से साष्टांग प्रणाम करे? पापा, आज देखत हस, अरे पूरा पूरा सब नशा में लिप्त हे, कई प्रकार के नशा में डूबे हे पापा। अरे नशा करे आदमी मन हमर बहिनी, बेटी, दाई मन के का सम्मान करत होही। ये सब पीड़ा ल देख के मैं मोर अब्बा डब्बा जब्बा ल अभी ले आश्वासन देत हूँ। हाँ। कि मैं सदा तोर सम्मान करहूँ कि पापा। बात अउ कुछ नहीं, बात अतकी। हाँ, ठीक, ठीक। सम्मान के बात हे ना, तो शास्त्र में भी कथे, "यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता।" जहाँ पे नारी के सम्मान होथे ना बेटा, देवता मन उंहचे वास करथे कथे रे। तोर सोच ठीक हे। हाँ, ले, ले, आगे बढ़ाओ, शादी बढ़ाओ। एक भांवर एक जुग होगे मोर नोनी, अब तो झटकुन दाई ला झुका ले हो। दुई भांवर दुई जुग होगे मोर दुलरू, अब तो झटकुन सिंगोली ला गिना ले हो। तीन भांवर तीन जुग होगे मोर नोनी, अब तो डोलत कलश जल पानी हो। चार भांवर पर गे तोर, पर गे तोर, पर गे मोर बेटी वो। चार जनम बर तैं पिया के होगे, चार जनम बर तैं पिया के होगे। पाँच भांवर पर गे तोर, पर गे तोर, पर गे मोर बेटी वो। पाँच जनम बर तैं पिया के होगे, पाँच जनम बर तैं पिया के होगे। बस, बस, भइगे। अभी पांचे भांवर होय रहन दे, दू भांवर ला लोग लइका आही त घूमबो। कइसे अब्बा डब्बा जब्बा? वो एक के साथ एक फ्री होगे, पांच भांवर। पइयां पखारत बइहा डोले वो, आहो मोरो दाई, डोलत कलश जल पानी वो, आहो मोरो दाई, डोलत कलश जल पानी वो। इही धरम हे, धरम हे गा, आगा मोरे दादा, फेर धरम नइ तो पाबे गा, आगा मोरे दादा, फेर धरम नइ तो पाबे गा। सगा, ए सगा। हाँ सगा। कइसे फिक्का फिक्का बिदा करे के इरादा हे का? मैं कुछु समझे नहीं हों सगा। अतका नादान मत बन सगा, बेटी के शादी करत हस, बाप ला पता रथे ना काय करना हे। कहाँ हे दहेज के सामान, कहीं तो नहीं दिखत सगा। Washing machine, fridge, Godrej, cooler, एकाध ठन फटफटी ल देबे तोर दमांद ला। सगा, आज आप मन ह मोर घर म बरात लेके आहो कि अपन बेटा ल मोर कर बेचे बर आहो? अच्छा, वो दिन जब तोर घर में गे रहेन, का कहे रेहेस? कतका पढ़े तोर लइका ह? काय करथे? कतका तनखा हे? ये टीपा लोहा, ये टीपा लोहा ल दे बर। अरे हम सोचेन गांव के सरपंच आदमी, अरे कम से कम बने असन बिदा ल करबे, दहेज डोल ला बने देबे। कहाँ हे सामान मन हा, कहाँ हे फरफटी हा? अरे हमू सोचेन हमर लइका अतका पढ़े लिखे हे, 60-70 हजार कमात हे, अइसने में कइसे होही बिहाव हा? कैंसिल हो जाही। अरे केदे बाप नी पूछत होही कि ओकर होवइया दमांद कतना कमाथे तेला। अरे का तोर लइका लान के ओ पइसा ल मोला धराही? अरे आज ते मोला दहेज मांगत हस। अरे इही दहेज के कारण म आज हमर बेटी मन ह, हमर बहिनी मन ह आज आत्महत्या करत हे। अरे जेकर घर खाए बर चाउर नइ हे ना, तहू मन आज सिर्फ ये दहेज के कारण बिहाव ला नइ कर सकत हे। अरे तिही पाय के आज जगह जगह भइया मन ह आदर्श के बिहाव ला करात हे। सगा, तोर बेटी नइ हे ना? नहीं। अरे तिही पाय के आज मोला ते दहेज मांगत हस। अरे जाके पूछ ओ महतारी ला, जेन ह 9 महीना ओ लइका ला अपन कोख म रखथे, अउ जब शादी होथे ना, तब ओ लइका काकरो संग म भांवर परत देखथे ना, त सिर्फ एक दाई अउ एक ददा ही जान सकथे कि ओकर दिल म का बसथे तेला। अरे ते नइ जान सकस। अरे आज मैं बड़ा धन्य हों कि आज मोर तीन-तीन झन बेटी हे। अरे भगवान ओकरे घर म बेटी ला देथे, जेन ह बेटी ला पाले के औकात रखथे। अरे तोर तो बेटी ला पाले के औकात नइ हे ना, तिही पाय के आज भगवान तोर घर म बेटी ला घलो नइ देही। अरे हमर बेटी मन तो आज दो-दो ठन कुल के नाम ला रोशन करत हे। जब बिहाव नइ हो रहे ना, त अपन मइके के नाम ला रोशन करथे। जब बिहाव होए के बाद जाथे ना, त अपन ससुरार के नाम ला रोशन करथे। अरे का तोर लइका हा दो ठन कुल के नाम ला रोशन करही का? पापा, अरे का बात हे, आप मन ए जगह बहुत बेर के का गोठ बात करत? अरे काला बताबे, तोर ससुर ल केहेंव, अरे फिक्का फिक्का बिदा करत हन लइका बर, फरफटी वरफटी, नहीं गोदरेज मशीन कूलर, कहीं व्यवस्था नहीं कर, रंग रंग के सुनात देखत हस। वाह पापा वाह, अरे वो ननपन के पाले पोसे लइका ल हमला सौंपत, अउ ते फ्रिज, कूलर, अलमारी, टीवी, गोदरेज अउ फटफटी म खुशी देखत हस। दहेज मांगत हस पापा। अरे मोला तो पूछ ले रहते एक बार, का मांगना हे, का नहीं मांगना हे। ते कब ले अतका लालची हो गेस पापा? मैं तो तोला अइसे नहीं सोचे रहेंव। अरे ये सब सामान पूरही का? ये तो लोहा टीपा के सामान हे पापा। अरे चार दिन में खिया के फेंका जाही। अरे हमला पूरही जनम भर, ते हमर अब्बा डब्बा जब्बा के मया, प्रेम, ममता, दुलार, ये सब पूरही पापा। ये दहेज के सामान नहीं पूरे। मैं तो एकर विरोध करत हूँ। ये चीज के लालच करत हस, मैं तोरो विरोध करत हूँ पापा, तोरो विरोध करत हूँ। अरे वाह बेटा वाह रे, ते तो आज मोर आँखी ल खोल देस रे। मैं तो जिंदगी के खुशी ल चीजे बस में समझत रहेंव। फ्रिज, गोदरेज, कूलर, अलमारी, फरफटी। काबर मोर आँखी में तो दहेज के दाना के ना लालच के लाटा पड़े रहिस बेटा। चंधिया गे रहिस कुछ देर के लिए मोर आँखी ह, मोला चीज बस के अलावा कहीं नहीं दिखत रहिस। लेकिन एक बात के खुशी हे बेटा, सच्चाई के लिए ते अपन बाप ला लताड़ सकथस, दू बात सुना सकथस। अतका तो पता चल गे ते जिंदगी भर अपन होने वाली पत्नी के जो पत्नी हो हे, ओकर आत्मसम्मान के रक्षा करबे रे। हम तो तोला लेड़गा समझत रहेन बेटा, लेकिन ते तो बहुत दिमाग वाला निकलेस रे। अउ वाकई में ये जो दहेज हे ना, समाज के लिए अभिशाप हे बेटा। कइयो परिवार एकर से बर्बाद हो गे। अउ आज इही दहेज रूपी दानव के लालच के लाटा मोर आँखी में धंधाए रहिसे। बने करेस मोला झटकेस ते, सही रास्ता देखाएस बेटा। सगा, मोला माफ कर देबे सगा। कुछ देर के लिए मैं विचलित हो गे रहेंव, मोर दिमाग चौंधिया गे रहिसे। लेकिन मोर बेटा सही किहिस, जिंदगी के सही सुख तो प्रेम, दुलार, मया, ममता में हे। चीज बस जिंदगी भर काकरो काम नहीं आए। माफी करबे सगा, अउ चल हमर बेटी ला विदा कर। अब हमन सिर्फ अपन बेटी ला लेके जाबो सगा। हाँ सगा। छिन भर डोला बिलमई लेते का गा भैया, कर आतेंव दाई संग भेंट गा। छिन भर डोला बिलमई लेते का गा भैया, कर आतेंव भाई संग भेंट गा। ए मोर कहार भैया, कर आतेंव भाई संग भेंट गा। ए मोर कहार भैया, कर आतेंव भाई संग भेंट गा। झेंझरी महल ले गा, दाई मोर रोवै भैया, बेटी भई भए हे बीरान गा। ए मोर कहार भैया, बहिनी भए हे बीरान गा। जा बेटी तैं ससुरार वो, हो गेस अब तैं हा सगा। जा बेटी तैं ससुरार वो, हो गेस अब तैं हा सगा। जा बेटी तैं पिया देस वो, हो गेस अब तैं पिया प्यार।